अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। प्रदेश म कोरोना दिखाइस अपन भयंकर रूप, एक ही दिन म मिलिस 198 पॉजिटिव, कुल मरीज मन के संख्या 4000 के होइस पार। गौ सेवा आयोग के नवनियुक्त अध्यक्ष रामसुंदर दास तुरते देखाइस अपन सक्रियता, कहिस गौ सेवा के नाव म होए भ्रष्टाचार के कड़ाई ले होही जांच। मरवाही उपचुनाव ल लेके लगातार जारी हे राजनीतिक घमासान। एही बीच मरवाही के पूर्व विधायक पहलवान सिंह मरावी कांग्रेस म होइस शामिल। सीएम भूपेश कांग्रेस के दवाइस सदस्यता। कोरोना ल देखत हुए राज्य ओपन बोर्ड कति ले लेहे गइस फैसला। छात्र मन ले परीक्षा नइ लेहे के लिए गए हे निर्णय। छात्र मन ल असाइनमेंट के आधार म देहे जाही अंक। बेरोजगार होए विद्या मितान मन सरकार ले रोजगार के करिन मांग, मांग पूरा नइ करे जाए म मांगिन इच्छा मृत्यु। रायपुर के निजी अस्पताल म काम देवाए के नाव म बेरोजगार मन ले ठगी करइया आरोपी चढ़िस पुलिस के हत्थे। आरोपी ल पुलिस उत्तर प्रदेश ले करिस गिरफ्तार। बिलासपुर के सरकंडा क्षेत्र म हनुमान के मूर्ति ल खंडित करे जाए ले लोगन म दिखिस आक्रोश। आक्रोशित लोगन थाना म दर्ज कराइन शिकायत। प्रदेश म 14 दिन ले आम आदमी पार्टी करत हे आमरण अनशन। प्रदेश म रुके शिक्षक भर्ती अउ अन्य भर्ती ल जल्द पूरा करे बर करत हे मांग। कबीरधाम जिला के दुल्लापुर के पास नेशनल हाईवे 30 म एक ट्रक अउ मेटाडोर म होइस जबरदस्त भिड़न। मेटाडोर के चालक अउ हेल्पर के मौका म होइस मौत। ट्रक के चालक हेल्पर हे गंभीर रूप ले घायल। नाबालिग लड़की ल बहला फुसला के दैहिक शोषण करइया आरोपी होइस गिरफ्तार। पीड़िता के अनुसार बेमेतरा जिला के हाटराका निवासी डिकेश निषाद ओला भगा के ले जाके 1 साल ले बनात रहिस शारीरिक संबंध। कवर्धा पुलिस करिस आरोपी ल गिरफ्तार। स्वयंसेवी संस्था निर्मल त्रिवेणी महाअभियान के वृक्षारोपण अभियान म भागीदारी निभाए बर जिला पंचायत उपाध्यक्ष विक्रांत सिंह ह बिहनिया खैरागढ़ के गौरव पथ म पहुंचिस, जिहां निर्मल त्रिवेणी महाअभियान के सदस्य मन के संग म श्रमदान अउ वृक्षारोपण करिस। ए दौरान निर्मल त्रिवेणी महाअभियान के जम्मो सदस्य मन उपस्थित रहिन। बलौदाबाजार के ग्राम पहंदा म बड़का संख्या म गौवंश के होए हे मौत। 11 गाय अउ एक सांड़वा के मौत ले ग्रामीण मन म हे दहशत, इलाज म जुटे हे विभाग। राजधानी म कोरोना वायरस के बाढ़त मामला के बीच रायपुर एसपी कार्यालय के कर्मचारी म घलो करे गइस कोरोना के पुष्टि। एसपी कार्यालय ल करे गइस सील। कोरबा पुलिस ल मिलिस बड़का सफलता। उरगा म श्री हॉस्पिटल म गरीब बेरोजगार ल रोजगार देहे के नाम म करोड़ों के ठगी करइया ल पुलिस करिस गिरफ्तार। डोंगरगढ़ के विधायक गुणेश्वर बघेल ह अनुसूचित जाति प्राधिकरण के अध्यक्ष बने के बाद पहली बार राजनांदगांव पहुंचिस, जिहां समर्थक मन के द्वारा गर्मजोशी ले ओखर स्वागत करे गइस। जेकर बाद अनुसूचित जाति प्राधिकरण के नवनियुक्त अध्यक्ष ह जनपद पंचायत के सामान्य सभा के बैठक म शामिल होइस। सामान्य सभा के पहली बैठक होए के सेती ए बैठक म जम्मो झन के परिचय ले गइस, जेकर बाद आघू के कार्रवाई बढ़िस। ए दौरान राजनांदगांव विधायक प्रतिनिधि लीलाराम भोजवानी, जनपद अध्यक्ष, उपाध्यक्ष अउ जनपद सदस्य मन उपस्थित रहिन। राजधानी म दू भाई बहिनी मन करिन कमाल। सीबीएसई म राजधानी के निकेत गुप्ता अउ ओकर बहिनी हिमांशी गुप्ता, दुनों भाई बहिनी मन खुद के मेहनत ले सीबीएसई के 10वीं अउ 12वीं बोर्ड परीक्षा म करिन उच्च स्थान प्राप्त। संसदीय सचिव बने के बाद नवागढ़ विधायक गुरुदयाल सिंह बंजारे के पहली आगमन म जिला म जगह-जगह स्वागत होइस। नवागढ़ के कार्यकर्ता मन विधायक गुरुदयाल बंजारे ला मिठाई ले तौल दिहिन। विधायक ह संसदीय सचिव बने म क्षेत्र के जनता अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल के आभार प्रकट करिस। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावव टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।